ले, चाय पी लो। चाय बना ली? और के? तू बना के ल्याई, बहू कड़े गई? बहू घेर में जा री सै। और रही बात दूसरी, मैं कोए ज्यादा बहू में सेधूंगा? हाँ, हाँ। हाँ, अपने बाप, अपने इतने क्यों खामखा तंग करूंगा? हाँ, चल ठीक सै, अपने चल रहे, इतने थोड़ा बहुत कर ले, तेरे बढ़िया है सै, हाथ कोन जुड़ेंगे। जुड़ो ना जुड़ो स्याणा, अपने पहली बखत विचार लेना, वो बढ़िया रहे सै। बढ़िया, और सै अपना घर का काम सै के दूसरा काम थोड़ी है। काम तो घर का है स्याणा। हाँ। फिर जिसी सोचां थे ना, उसी बहू कोनी आई, या मन में जागी। इब स्याणी सारी की अच्छी हो सै बता, जिसी आएगी ना उसी भुगतनी ही पड़ेगी। बस भुगतण आली बात सै। हाँ, और किमे न्यू ला ले, थोड़ी बालक सै, समझ जाए के बेरा। ना। हैं? समझण आला तो इस तरह कोन लागे। अच्छा। हाँ, समझनिया तो न्यू है, थोड़ा बहुत भोळपणा दिख्या करे है, घणी तीखी है। कोई ना, तू आराम ते बतलाया कर, आराम ते समझाया कर, बेटी बेटी करके राख। या बात तो मैं मानू हूँ और समझू भी सूं। हाँ। फिर बाकी वा बात नीची भी खेंच लिया। फिर कोनी उसका भाव देखूं ना मैं। अच्छा। तो कोनी बढ़िया कोनी। चाहे तो देख, फिर न्यू सै छोरे का बहू का मन मिल्या रहेगा ने। हाँ, तो भी ठीक सै। हाँ, तो भी ठीक सै। हाँ, अपना घर बस्या रहा, लोग तमाशे कोन देखेंगे। बस, आप इन तो वाए बात सही, इब भी करया करते। हाँ। आगे जीवांगे तरह। रुड़का लेंगे अलग अलग। हाँ, रुड़का का इतना रुड़कावांगे। आधे अपना छोरा में कोई कमी कोनी, छोरा सही है। बस। हैं? छोरा सबे छोरे बरगी बहू आ जाए। आंदा जांदा बुझा बाबू के ल्याणा सै, किमे तक दुख तकलीफ हो तो बता, हैं? सारी हाँ की ना सब बुझ, लेणा देणा हो तो मेरे ते बुझ के करे सै। जे न्यू देखो, खूब देखभाल के ल्यावां, और फिर भी जे कोई न कोई कमी पा जा सै। मैं बताऊं के 100 का 100 तो स्याणी कोई कोनी। ठीक। 100 का 100 तो ऊपर आला भगवान सै। बाकी ना। किसे में किमी न किमी कमी पाए बिना रहे कोनी। ईब में पहली में बहुत फर्क सै। पहली देख न्यू बामण नाई देख आंदे रिश्ता। हाँ, हाँ। है। और खूब बढ़िया तरीके से घर बस्या करता, कोई शिकायत नहीं हुआ करती। और ईब देख सारा परिवार देख क्या हो सै। हाँ, फिर मतलब भी मेरी बुआ भी देखेगी, मेरी भाण भी देखेगी। हाँ, सब किमी महाराज। हाँ। बटेऊ भी देखेंगे, सारे फूफे भी देखेंगे। और फिर भी देख ले, लाठी पजीता हो जाए। मैं बताऊं के? हाँ। अपनी टेम थी दूसरी, है नी? सही कहो। हैं, उस टेम समाई भी थी, शांति भी थी, खाणा भी ठीक था। हैं, ईब मेरी बात सुन, सब आग भरी सै। आग भरी हैं, सै। किसे ने बोल के देख ले, ना किसे का सुहाण, ना समाई। एक तो न्यू होगी धर्मा और कहा कर दिन कोई काम धंधा तो पहली म्हारे न्यू हो जाती मन में। हाँ। अजै 6 माह के बोल रहा है। हाँ। उस तो पहली काम निपटाण की सोच्या करती। और ईब सासू न्यू सोचे है, जाण के तू कह दे इसने, और उल्टा जवाब दे दे। उल्टा बोलिए, हाँ, इब सासू डर लागे सै। हाँ, इब उल्टा जवाब दे दे कदे, हैं? यो हो गया। हाँ, बोले, गोर घड़ी रे, गोर घड़ी। सासू छोटी, बहू बड़ी। बड़ी हो। यार, इब तो मान लो सासुआं ने दब के रहणा पड़े सै। फिर भी कोन छीनते। हाँ, फिर भी किमी न किमी। कोई न्यू ढंग का कुर्ता पहरे ना दोगे तो न्यू कहेंगी, घणे सागी देखण ने। ठीक सै, के करा स्याणी, ठीक सै, अपना मेरी बात सुन, भोळा भोळा के काम ले ले, आराम से, रोळा मचाइए ना। ना, मैं क्या रोळा मचाऊं थी, मैं बताऊं सूं तमने। हाँ, ठीक सै, मैं भी है ना, एक बार खेत का चक्कर मार आऊं। जाओ। पूरा बैठे के करूँगा। ठीक सै। ठीक सै। कई बार होगी गई ने, बण्या कोन सा के बिना। घरे बेटी? किते? किते? घेर में कोन गई थी तू? मैं घेर में क्यों जाऊं थी? तेरी अक्ल पर पत्थर पड़ रहे हैं। मनियारी के गई थी मैं तो। हाय बेटा, मैं तो जाणी तू घेर में जा रही सै, मैं तो धंधा भी कर लिया घर आला सारा। फिर धंधा कर लिया तो के शान करे है? शान आ गया बेटा काम का। काम की शान दिखाण लाग रही है तू। नू कह मन्ने धंधा कर लिया, करेगी। इब मैं पो दूंगी के तन्ने टीकड़े। टीकड़े की बात कोन बेटा, टीकड़े तो पो लिए, खा लिए तू। फिर क्यों टोका मन्ने? मन्ने तो न्यू टोकी है बेटी, घर आला काम तो मन्ने सारा कर दिया। मैं तू घेर में जा रही, घेर आला करती होगी। घर का काम कर लिया तो घेर आला भी करया, मन्ने के बताओ तू? ए बेटी, काम तो मैं सारा कर लूंगी, फिर तू थोड़ी ढंग तै बोल्या करे, तू तड़ाका ना करया करे, तेरी सासू लागू लाडो। फिर लाग गया तो मैं के करूं? सासू वाले काम भी करया कर तू। हाँ, ये मैंने के कर दिया बेटा? तू करती तो कोनी किमे, दिमाग खराब करे राखे 24 घंटे, तो टोकती रहे, यो काम ना कर, यो काम कर दे, इब उठा जाया, इब उठा जाया। मैं पागल हूँ के? बुद्धि भ्रष्ट हो रही मेरी। बेटा, न्यू भी बता सके थी, मैं उड़े जाऊँ मार, तू घेर में चल जी। कड़े गई थी, मनियारा के? अच्छा, मैं जो भी काम करूँ तेरे तै पूछ के करूँ के? पागल हूँ के मैं? पढ़ी लिखी हूँ। हाय बेटी, पढ़ी लिखी तो सै तू, फिर पढ़ी लिखाई आले संस्कार कोन तेरे में, गुण्या करें सुथरा पढ़ाई ने। मैं काम करके आई हूँ, आंदे मेरे घर माथा ना मारे, मेरे सर में दर्द हो जाएगा। हाँ बेटा, सर में दर्द होण आली तू काम ए क्यों करे सै? रही दूसरी बात, तू काम के करके आई सै? तो मनियारी कै जाके यो काम ही ना था मेरा? इसमें के जोर आया था, गई सै अर आई सै। पर तन्ने क्या दिक्कत है? चाल के तो गई हूँ, पैरां में तो दर्द होया है। हे भगवान, हाय, तू न्यू किस तरह बोले सै? तेरा जाथण तो कोनी इतना, अर तू बोले इसी ऊंची। तो तेरे लखण बुलवा रहे हैं, मैं क्या करूं? हाय। मेरा 24 घंटे दिमाग खराब ना करया कर, समझ में आई बात? इतने भुंडे लखण सैं मेरे, इतने तो कोई कहनिया कोन्या बेटी, तेरे तै न्यारा। तो मन्ने बता दी ना, कोई तेरे मुंह पे ना कह, तेरे तै डरते होंगे, मैं तेरे तै ना डरती। हाँ, दिमाग खराब करे जागी। डरण नै बड़ी शेरनी सूं मैं, आ जाएंगी, मुंह में घाल जाएंगी। ये बता, के कह के गई सै? कह लियो भाई भगवान काम। ऐसा जमाना आया, डर डर के जीणा पड़ेगा, के जिंदगी सै। कोई परवाह कोनी है। खुशी है? हाँ जीजी। और ठीक ठाक है के? मैं तो ठीक हूँ, तुम बताओ। ए, के देखण लाग रही इसमें? किमे ना, एक साड़ी पसंद आई है, वो ऑर्डर करी है। अच्छा, कर दी ऑर्डर? ओ। अच्छा, के बात? क्यों माड़ी माड़ी लाग रही तू? ना, माड़ी नहीं क्यों रहा, मैं तो मोटी हो रही पहला तो। अच्छा। और थामे कई दिन में आए, थामे गेड़ा ना मार के जाती उरा नै। ए बेबे, काम ए घणा हो जाए, मन्ने जमा ए टाइम कोनी लागता। आए जीजी, या ही मेरे गैल बन रही है, मन्ने भी टाइम कोनी लागता, इब एक ए मिनट बैठी थी। आए, तू तो कोई मन्ने टाइम ए कोनी लागता। तन्ने बेरा तेरी सासू के कहवे थी? मेरी सासू? हाँ। के कह थी? ए, मन्ने तो घेर में मिली थी। अच्छा। तो मन्ने न्यू पूछ लिया मैं, ठीक ठाक है के? बोले, बेबे, के ठीक सूं, इसी इसी पल्ले पड़ जाए तो के अच्छा में अच्छा है। ए बेबे, माँ अच्छी मिल गई ना, आगे तै आगे काम करूं, जब सुहान कोनी। ए, तेरा तो दिमाग खराब हो रहा सै, ठीक है, किसी किसी का हुआ, सारे गांव में तेरी चुगली करदी हांडे सै। के करूं, इब न्यू बता, मैं तो समझ में भी तो ना आती इनकी बात। के करे, जब सीधी आंगली घी को लिकड़ा है, टेढ़ी करनी पड़े सै। आगे तै आगे ले लिया कर इसने। आगे तै आगे के लूं, जब मेरी माने कोनी, मैं तो सिर पर तै जा, काल भी मैं थप्पड़ मारे। हैं? और हाथ ठा दिया। इतनी हिम्मत होगी उसकी? बहुत घणी हिम्मत हो रही है। देख। इब उन तै कहूं तो वे भी यकीन ना करे। तू कह के देख, यकीन ना करे, करेगा यकीन तो क्यों नहीं करेगा? इसी कौन सी सास है जो बहू पे हाथ ठाया करे? बेरा ना, वो तो मैं 4 मिनट लेट हुई थी, चाय बनी, मैंने बोली, "चाय पकड़ा दे मन्ने।" मैं, "2 मिनट रुक जाओ।" 4 मिनट हो गए, उसके बाद वो थप्पड़ टेक दिया। ए, तू भले घरां की मिल रही है, जा तै इन्हां नै बात आवे सै। और जो इन आगे तै आगे लेती ना काम में, और उठती बैठती मारती कोनी, फिर ठीक रहता। तो ईब क्यां में देर है, ईब के हो गया, ईब ले ले तू। ना बेबे, मेरी माँ ने इसे संस्कार ना दे राखे मेरे तै। तो बेबे, ईब के देर होगी, ईब ले ले खेंच खेंच नै काम में। अब मेरी बात सुन, जे न्यू आगे आगे लगी रही ना, तो ये तन्ने न्यूए रखेंगे सारी उम्र। बेबे, या बात तो तू ठीक कहे, इन्हें ठोकरां पे रखे ना, तो ही ठीक रहे ना। आजकल की सासू बहुआं नै किमे कोनी समझे। ए बेबे, मेरी की सासू न्यूए मान गई, तन्ने लागे के इसी जद न्यारी हुई ना, जद चैन से जीण दी उसने मरती, नी सारी हाण यो कर ले, यो काम करवा ले, हैं, कदे बर्तन मांज ले, सारा काम करने का बाद भी ना, न्यू क्या करदी, दूध घाल के दे दे मन्ने। ए बेबे, या ही तो मेरे गैल बन रही है, मैं क्या करूं, मैं किसने कह दूं? तू न्यारी होने की बात कर ले ना। न्यारी मैं किस तै होंगी? ले बता, किससे होगी? तेरे धणी तै बात कर, वो बात करेगा। हाँ, उसने तो पल्लू में बांध कर रखा, सारी अपनी माँ की सिखाई में चाले वो तो। तो पल्लू में तो तेरे बंधना चाहिए वो, माँ के क्यां तै बंध रहा सै? मेरी माने कोनी, जब माँ सिखा दे बेटा ने। ए बोली, तू भी बोली की बोली रह ली। ए बेबे, इसा कौन सा आदमी है जो लुगाई की बात ना मानता हो? मेरा आदमी रे यार, अपने माँ बाप के सिवा किसी की बात को माने ना वो। आपे मान जाएगा, कह दिए मैं तो अपने घर ने जाऊं, माने तो मान, नहीं तो चाल पड़ी मैं तो। हाँ, फिर मैं रोकी ना तो फिर मैं क्या करूंगी? ओहो, रोकै कोनी, इस घर का काम कौन करेगा तेरे बिना? न्यू कोनी सोची तन्ने? ये तो है। फिर उसे बन जाएगा के तेरी सास पे? हाँ, वा कित हाथ पल्ला हिला थी, वा ना करे किमे भी काम। तो बस तो फिर, या बात कहनी सै तन्ने, आपे मान जाएगा। ठीक है, ला चा बना ले मैं। ना, बस मैं तो जाऊं थी, घर का काम पड़ा सै। हाँ, ठीक है। ठीक है। ठीक है। एक तो एकली करया करती। माँ। हाँ बेटा। तू झाड़ू क्यों काढण लाग रही है? क्यों ना बेटा, छोड़ ना, यो तो मन्ने करना है बेटा। यो तन्ने क्यों करना, वा क्या करा है? वा तो बेटा आराम करेगी। आराम करेगी के? हाँ, युद्ध लड़ के ही आराम करेगी? अरे मेरे काम करण के दिन है, उसके काम करण के दिन है, ओढ़ण पहरण दे सुथरी लागे बेटा बैठी बैठी। नू ठाले बिठाए रखे तो नू सिर पे बैठेगी। काम करण दिया कर, आगा आगा काम करवाया कर। बेटा मैं सर पे कोनी बिठाती। अर मैं तो बूझ ली, वा कड़े गई थी, बेरा कोनी, बता के भी कोनी गई, बोली मनियारा गई थी। अर मन्ने बीच में नहीं बोल जाएगी, मैं घेर का क्यों करूं? के आण बखाण करे हैं बेटा, मसा मसा हाथ जोड़ के पैंडा छुटवाया बेटा। हाय माँ, तेरे स्यामी बोली है? मेरे स्यामी बोलण की बात करे बेटा, के कहे तू? मैं से एक बात भी नीचे कोनी पड़न दे मेरी तो। अच्छा, उसकी इतनी हिम्मत है, सै कड़ै वा? भीतर सै, कड़े के सै? वो मैं बताऊंगा उसने। बेटा, कोनी कहा करे किमे। तू कहेगा, वा फेर चिंगरेगी अर फेर मन्ने गलत गाल काढेगी। न्यू क्यूकर चिंगरेगी? अरे बेटा, मन्ने बेरा सै, बालक सै, संभाल जाएगी आप। तो कम काम ना करो, लेकिन वो खटा जाएगी, लेकिन स्यामी क्यों बोले? ये तो मैं भी घणी समझाई थी, मैं बेटा स्यामी नहीं बोल्या रे, तेरी सासू लागूं, तेरी सासू आले नेग कोनी मिले तेरे। कदे और क्या लेंगे मिले मेरे? हाँ, मैं पढ़ी लिखी हूँ, मन्ने के समझाओ, मैं ठीक है बेटा। फिर पढ़ी लिखी है तो क्या संस्कार भूल जा आदमी? संस्कार ये होंगे ले पढ़ाई में। मैं तो न्यू सोचूं भाई, हम पढ़ रहे कोनी, हमने के बेरा पढ़ाई आले क्यूकर बोल्या करें। तू आगा का काम करे है, काम ना करे ना तो अपना बेरा बैठ जा। हाँ बेटा, छोड़ के बैठ जा, मुंडी कोन लाग। तू छोड़ दे ना, क्यों बात मार रही, तने के चाहिए है? अरे तो आज छोड़्या था मैंने यार, आज छोड़िया तो देने हैं। देने तो कोनी बेटा, फिर काम करे मेरा सरे कोनी, चाह रहे टेम पर तेरे बाबू ने रोटी भी चाहिए, या तो को बनाओ ने। मैं तो सारी बात समझूं माँ, तू न्यू सोचे सै के मदद लाग जाए, लेकिन वा तो कोनी समझण बातां ने। वा समझदी तो कोनी, कदे तो समझेगी कि सारी कदे कदे के चक्कर में है ना, तू जमा सर पे बैठा लेगी एक दिन। ना बेटा, ना कोनी। उससे न करना, मैं क्या दिन करूंगी। मैं बताऊंगा उसने। अरे, रोले ना करिए छोरा। नहीं बता, मैं तो बता के भुंडी हुई बिना काम। भारी छुटू आ गया, कदे रोले करते। सारा दिन इस फोन में बड़ी रही है और किमे काम कोनी के तने? फोन हाथ में क्यों खोस्या थमने? दाऊ खोस्या। तो आराम तै बोल सको ना कि फोन ने धर दे। तू बड़ा फोन चलाण लाग रही, माँ काम लाग रही, शर्म आवे थोड़ी बहुत, थोड़ी बहुत भी शर्म आवे कि न्यू बता दे। मैं के करूँ, काम करे के जो पड़्या है। क्यों तू ना कर सकती? अरे छोड़, काम कर ले, छोटा बाप की हो जाएगी के? एक तो मेरे बाप ते ना जाओ, समझ में आई? छोटा बाप की हो जाएगी के? अच्छा, तने ही बहुत झुंझल आई, तेरा बाप तै गया तो तू मेरी माँ ने के के कहण लाग रही? मैंने थारी माँ तै के गाल बक दी? या कसर रह रही है, बक ले गाल भी। न्यू ही चलेगा ना तो एक दिन बकवा भी लोगे। तो लुगाई चाहवे के, तू न्यू बता दे कि हम दो अक्षर फालतू सीख रही है तो म्हारे सर पे मुत्ता ही के? एक तो ना थोड़ा हिसाब में बोल, समझ में आई ना, मैं गंदा बोलण पाई ना, बात तो मुंडा लागोगा थम। इन ढंग में बोलना खुद ने ना था, एक तो ये गवार कोनी मैं। अच्छा, हम गंवार सां। तो गंवार हो थम। सारे मेरे तै कम पढ़ रहे, थारे कुणबे में कोई मेरे जितना ना पढ़ रहा। रहण दे, ठीक सै। रहण दे। पढ़ाई ना तू। मतलब। तन्ने बोलण का कोनी बेरा यार। बोलण का लखन थम बुलवा रहे हो ना। अच्छा। आराम तै 2 मिनट बैठ के आराम तै प्यार तै समझा दे, थम तो सर माटी आ उठाते। अरे सर डर समझा ली, प्यार तै भी समझा ली। हाँ, समझा ली। बकवास। आखिरी में लठ लागणे बाकी रह रहे हैं। मार के देख ले लठे। मार के देख ले। के मारूं मैं इतने लठे? न्यू चलेगा ना तो मैं अपने घर ने चली जाऊंगी। तो तू चली जाना है, पंडा छूट जाएगा। अच्छा, तू न्यू सोचे घर छोड़ कर चली जागी, कती ना जाऊं, थारी छाती पर न्यू दाल डालूंगी। देख, मेन बात यह है, दिमाग खराब तो करे ना। मैं तो करती कोनी दिमाग खराब, थम करण लाग रहे हो मेरा। देख, ये भी तन्ने प्यार तै बताऊं, काम से थोड़ा कर लिया कर। तेरा जी में वोट पर, लेकिन माँ बाप तै इज्जत तै बोलेगी। तो मैंने कौन से बाटे मार दिया? आराम से बात करी थी, उन तई थमने बेरा ना के के सिखा दे वे। अच्छा, सिखाऊं है? थमने सिखाया है, थम उनकी सारी बात मानो हो। बात मैं तेरी भी सारी मानू हूँ। दूसरे दिन तू ऑर्डर मार दे है कि मैं नई साड़ी लाऊंगी, ले मैंने 5000 रुपये दे। क्यों? ब्याही और किसे के आ रही हूँ, थारे आ रही होंगी। बकवास करण थी मतलब, ये थारे पे खर्चा ना मांगूंगी और किस पे मांगू? तो वो मन्ने ना बताऊं तो और किसे ने बताऊंगे? जामोड़ा तो उनका सूं मैं। सही सै, मेरा दिमाग खराब ना करो, जागो। घर में रहनी तो सारी बात बताई भी जाएंगी, ठीक सै? तो सिखावे क्यों? जो बात हो नॉर्मल वे बता सके हैं। थमने भर के भेज दे, कत्ती ठाडा ती जाते बहू को मार बांगड़। मैंने तेरा कौन से दिन मारे थे यार? जितना प्यार तै बोलूं ना, तो उतनी सर चढ़ दिया मेरे। तो तुम प्यार तै बात करते कोनी, और मन्ने बेरा कोनी, बकवास करो। बकवास ही मैं करूं। ठीक सै, हाथ जोड़ूं मैं, दिमाग खराब ना करो, मैं जाऊं या थम जाओ? बड़ बड़ की क्यूकर हो रही है, सूख दी जा है। जाओ ना। 24 घंटे सर में दर्द रखना इस आदमी ने। फोन भी ले गए तो मेरा। मुझे सा धुंधला दिखण लग गया भाई, इसमें तो चश्मा बदलवाना पड़ेगा। कहूंगा छोरे ने दिखा, बदल लिया। तो राम राम। राम राम। हाँ भाई। और ठीक सै? हाँ, ठीक सै नीतीश, तेरी बता। बस दया हाथ पर गए। हाँ, बस दया तो ठीक सै भाई, भगवान की दया तो। और नई ताजा? भाई, नई ताजा तू ही बता भाई, मैं तो उरे बैठा हूँ, तू नई ताजा तू बताओ, तो वही बहू आ गई, सेवा पानी होण लाग रही तेरी। अरे, सेवा पानी तो बढ़िया होण लाग रही है भाई। फिर गाम की खबर तो तू हांडे फिरे है, मैं तो नू है घर नर भाई अपने बैठक में। गाम में तो सुख शांति कती। अच्छा। और शाम ने पंचायत सै। शाम ने क्या ही पंचायत सै भाई? वो डांगरां तूड़ी ताड़ी गेर दे इकट्ठी करके। अच्छा, अच्छा, ये तो बढ़िया। में। हाँ, हाँ। तो मेरा बाबू बताओ था। अच्छा, आ रहा है तेरा बाबू। बता, मिलता है कोनी, कदे वो नंबर था ना, वो भी मेरे पास तो कोनी, कदे बात कर लूं तो। फिर तो घर आ जाया कर। घर के अपना पाकिस्तान में है। घर तो पाकिस्तान में कोनी बेटा, पहले तो गाम में रहा करदे, जी तो मिल लिया करदे। इब तो हम रहण लागे खेत में, बता 1.5 कोस पे जाएगी ना। फेर को मनदीप ने मोटरसाइकिल पे लेके आ जाया करे, वो चला लिया, तू बैठ के आ जाया। भाई मनदीप का तो ऐसा है, मनदीप ने तो काम धंधे ते फुर्सत कोनी है, और खेती भी छुटवा दी। ले बाबू तू तो आराम करे। ना, वो सही कहा, तो वही उम्र तेरी आराम करने की है, देख। हाँ। है ना, बहू आई घरां, और मेरा भी सेवा ठीक कर दी होगी। अरे खूब बढ़िया, सेवा पाणी में कोई कसर कोनी भाई। अच्छा। अच्छा, एक बात और बताऊं? हाँ। तो तेरे बाबू की भी सेवा हो जाएगी। किस तरह? ब्याह करवा दूं तेरा। देख। ये बात तू मेरे से करता हूँ, तू बिचाले पड़ गया। चाले। बोल, बालकां का ब्याह बाबू नहीं करे तो और कौन करेगा? मैं तेरा बाबू बरगा ए सूं। फिर तू कर, मेरे बाबू तै बात कर सीधी। अरे तेरा बाबू तो मिल्या कोनी तू, तेरा बाबू तै भी बात करूंगा मैं, पण तू तो हाँ भरा जिद्दो। तो करेगा नहीं, वो ठीक सै। ठीक सै तो हाँ। मैं कर लूंगा बात। तै राजी चाहिए पहली, मेरी बात सुन। पहले आली बात थी दूसरी। मैं पहले तो बिना बूझी कर दिया करदे। आजकल के बालक के हो रहे सैं, पढ़े लिखे तो हो गए घणे। हैं, और जब जिक्रा चला जा किते ब्याह सगाई का, हैं, और उन्हें बेरा पड़ जा, तो बेरा के कहें आजकल? ठीक है, हाँ। भाई, एक का बाबू देख्या छोरा, वा बहू, न्यू ले बाबू, छोरा मत भाई, बहू देख्या, बोले बाबू तेरे ब्याह लेगी, बोल। वाह, तो उनके संस्कार थे, तमने संस्कार बढ़िया दे रखे ना अपनी औलाद ताईं। अरे भाई, संस्कार तो सैं, पण आजकल है ना, बूझना जरूरी हो पहली। ओ तो सौ बात है, एक बात। हम ही हाँ भर बैठा, तू नाट जा, पाछे अगले ने के जवाब द्यां भाई? ओ तो तू करेगा नहीं, वो ठीक सै। हाँ, न्यू तेरी हाँ है। बस तो मैं मेरी जब तम कुएं में धक्का दोगे तो मैं कुएं में डाक मारने तैयार हूँ। कुएं में धक्का क्यों देंगे? बढ़िया जगह, बढ़िया खानदान, बढ़िया छोरी, पढ़ी लिखी। टॉपिक बदल तू। टॉपिक बदले? और के? अच्छा, ये ब्याह सा हो रहा है भाई, टॉपिक के बदले? हाँ, इब्बे बता रहे, फेरा बिठाओ आगे। कोई बात, शर्माण की बात कोनी, ताऊ बेटे, यार, मैं कोई गलत बात थोड़ी बतलाऊं, तेरा घरे बसाऊं हूँ, आ तेरा बाबू की सेवा हो जाएगी। अच्छा, मनदीप कड़ै रे, छोड़ दो बात। मनदीप तो भाई काम जा रहा है आपके। एक मोटरसाइकिल दे थारी। मोटरसाइकिल ले जा, मोटरसाइकिल कितना हाथ ने। कोटा तक जाके आना है। अरे तू कोटा गए चाहिए और आगे ताईं जाएगी। अरे एक काम कर, तेरे बाबू ने बिठा लिए आऊंगा। तू चल ना मेरे गेली बैठ के, खेत में तार दूंगा उड़े। अरे घर ने कोई कोनी बावला, घर की रुखाली जरूरी है। ठीक सै तो। इन्हें डांगरां ने भी संभालने पड़े हैं। ये छोरा तो काम लग गया रहे भाई, मन्ने थोड़ा बहुत तो देखना ही पड़ेगा। काम दिया थे राशन? राशन भाई मैं के जा सूं, छोरा ने बेरा, मन्ने के बेरा राशन ल्यावां के ना ल्यावां। ठीक सै, बढ़िया है। और सरसम गेर आया के मंडी में? सरसम तो गेर आया। के बात ही? भाई, भाव तो मंदा ए चल रहा है, पहले को खास भाव कोनी। चलो ले, हम भी देखां, एक दो दिन में देख के आवां, ट्रैक्टर वाला कोई मिलता कोई। दी यार भाई, फुर्सत हो तो न्यू है, डाट ले, आगे भाव बढ़ जाएंगे। ना तो देनी पड़ेगी, वो मकान बना लिए थे पीछे, उतारने भी सैं। हाँ, वो भी ब्याज लग गया भाई बिना काम का। और वो क्या करे, ब्याज थोड़ा घोटने भी कोन जाण दे। जमींदार का यह है तो सै, मेरी बात सुन, नाज हो जा ना, जित तो भाव कोनी थ्यावै, और भाव ने जी नाज कोनी हो। या तो सही है तो। बता के करे भाई, जमींदार की सारी ढाल मर रहा है। ठीक सै, मेरी भाभी ले लूं, चाबी कितने हो गई? हाँ, ले लिए। ठीक सै तो। ठीक सै। यो छोरा भी ठीक सै न्यू तो। रबड़ा पर शर्माऊ घणा है। कोई बात नहीं, इसका बाबू तै बात करूंगा। दोगे कबे है ना, ठीक लुआ लिया, एक घासा कोन का यो। क्या हो गया बाबू इसका? हाँ, यो घासा था भाई, ये देख लो, कल लुआया पोली, यो घासा कोन का, ठीक रहेगा। तै किसे पीसे ले रहा है? ले, सरसम के आए हैं। सरसम दे दी आगे? दे दी। अच्छा। ठा के धर लिए। अरे, मन्ने की तू संभाल लिया कर मनदीप, मन्ने क्यों दिया करे? के बात है, वो तू जीण लग रहा है बाबू? अरे जीऊं तो सूं, फिर मैं न्यू भूला चुक्की लाग जा भाई, बूढ़ा हो ना गया। इतनी भूला चुक्की कोनी, तू रहने दे, इतने मेरे पे जिम्मेदारी ना गेर। हाँ, वो तो ठीक सै, हाँ, जिम्मेवारी फ्री रही जाता है। और के? ठीक सै, और कमा के मैं ल्याऊंगा, चौधर तू करे। चौधर सै मेरी तो, तू रहा शेर बरगा बेटा मेरा, बता मन्ने क्या ही कमी सै? अच्छा, मैं न्यू कहूं था। हाँ। वो जागेराम है ना, न्यू कह था, एक बार थारे 6 किल्ले हुए, जो दूसरे खेत में पड़े हैं, हाँ, पर वो म्हारे ताईं ठेके न दे दे। अच्छा, तो तै बता के करां, दे दें ठेके न फिर? मैं के, मैं तेरे पे पूछूं बाबू। तू दुखी हो जाएगा, दे देंगे ठेके न फिर, घणे किल्ले हैं अपने, ये दो दो जगह इन्ने भी जागा, इन्ने भी जागा, दोनों बड़ी। मैं बात यह है, ड्यूटी पे कोन जाना पा रहा मैं तावळ। हाँ, फिर जिद्दे तो खुश हूँ, दे दे ठेके न, दो दो जगह संभाले तो कोन तेरे पा। अरे मेरी भाई, तन्ने बेरा ही इसी हिम्मत सही। ना, तन्ने कोन जाना खेत में। ना मैं कड़े जा हूँ, तू नाटे पाछे मैं तो जांदा है कोन खेत में। हूँ हांड फिर आवा, तेरी मर्जी है। लेकिन इब काम वाली उम्र को रह रही, तो इब तन्ने ठाए ठाए हांडूंगा कि मैं नौकरी करूंगा, के के करूंगा? बेटा, तू अपना काम कर, मेरी बात सुन। अर वो एक बळके दे दे ठेके नै, अर एक बळके तो देख लेंगे, तू भी आंदा रह बीच बीच में, है तो अपना संभाल जा पाणी पात। भाई नू हम मजदूरी तो लवा जा, तू ना हो तो। अर बेटा, तू मेरी चिंता ना करे, तू तेरा काम पे ध्यान दे, उरा आला तो मैं संभाल लूंगा आपे। बाबू, चिंता कोन राखां था, लेकिन हो जा चिंता तो। मेरी बात सुन बेटा, घणी चिंता नहीं करया करे, हैं? और काम तो होंदे रहेंगे। अर एक बात और बताऊं तन्नै। हाँ। वो पौन आला नीतीश कोन के? हाँ। उसका रिश्ता करवा दे तेरी साली का। बाबू, क्यों उनका पाँव दबावै है? अपण लिए तो भारी पड़ रही है। अरे भारी तो पड़ रही सै, ले करे सै किमे तो घर का। के करण में कराया बाबू? मेरा माँ के स्यामी वा बोली जा, मेरे स्यामी वा बोली जा। मैं फिर भी नू सोचूं, रहण दे, रहण दे, लेकिन कोई ना कोई हाथ ठुवा लेगी। मैं तो तेरी माँ ने भी कही थी, मखा कोई बात कोनी, बालक सै, समझा दिया, अर तू भी भाई है ना, समझाया करे, झुंझल में ना बोल्या कर, आजकल जमाना ठीक कोनी। तो वो घणी कई बार समझा ली, लेकिन कोन समझ में आवा, बेरा कोन के दिमाग सै। कोई बात कोनी। बतावांगे, उल्टी लागे, उल्टी नू हो जाए, जणा मन्नै किमे खोट कर राख्या है, किमे वो कर राखी। अर आजकल समझ कोनी, समझ हो ना तो फिर कहणी नै कोनी पड़े। हैं, आपे न काम करी जा, आपे सारा देख ले। हैं, तेरी माँ भी कौन कौन करे थी, फिर मखा तू बड्डी स्याणी सै, हैं, अर बेटी बेटी करवा के ना अपना काम करवा ले, हैं, ना तो भाई नू सै, तड़के तू किमे कह देगा, वा किमे सोच जाएगी, दुनिया तमाशे देखे, अच्छा कोन लागे थोड़ा। हाँ, किमे ना कहिए बेटा। अर सुन। मैं तो किमे को कहंदा ना बाबू, मेरे दिन तोड़ू। अरे भाई, ठीक सै, तै भी के करे, तू म्हारी कह दे तो मर गया, उसकी कह दे तो मर गया। अर भाई नू सै, आस्ते आस्ते बाण पड़ जाए, कोई बात कोनी। कोन देखी जे किमे होगी बात, लेकिन उड़ै कोन करवाऊं उसका, रहण दे। भाई ले, तू नाटै है तो टाल कर देंगे। मैं तो मखा नू सै, रिश्तेदारी में रिश्तेदारी थी अर मिला जुला। तू तो भला करेगा, अर उनका वो छड़दम उतर गया ना, अभी तो उठ रहे हैं, लेकिन उन पर उठा कोन की, ठीक सै। भाई बिचोलन तो नू कहा करें, गाले मिल्या करे हैं, हैं? तो इसे गाल खाण वाले काम ना करे, इतना भला ना बने तू, ना दातार ना बने। इनाम कोई कोन दे, जिद्दे तो सलाह करूं तेरे ते। तो मन्ने तो बता दी बाबू। हाँ, ठीक सै, तो तन्ने मैं समझाई ना, वो बात ध्यान राखिए, घणा झुंझल में ना आइए। ठीक सै। हाँ। बेरा कोनी, छोरा तो बेचारा सै तो घणा ही शरीफ, पण के करे, इब जमाए घर में कांस हो जा तो यो भी के करे, माँ ने कहे, कुछ न कहे। ले बहू खुश हो जाएगी, कहेगी सूट ले दी माँ ने। खुशी, उरै आए। तू क्यों किलकी मारण लाग रही है? ए बेटा, किलकी कोन मारूं, तन्ने बुलाऊं हूँ रे, उरै आ। आ, छोड़ पहला। आड़े बैठ जा बेटा, न्यू नहीं करया करे, मैं तन्ने बेटी बेटी करण ला रही छूं। तो क्यों करे बेटी बेटी? ले तेरा सूट देख के, सुथरा सूट ले आई। मैं क्या करूँ इस सूट का? हाय बेटा, न्यू फेंक्या करे सै, पीसे लागे सै, और मैं चाह करके ले आई हूँ, तेरे सोहना लागेगा। अच्छा, 100 रुपये की तीगनी लाई है, तो इसमें चाह करके लाई, बकवास ना करे, 2500 ते नीचे तो मैं सूट भी ना पहनती। बेटा, 2500 का तो कोनी, 850 रुपये लागे सै इसके। हाँ, ये 2 रुपया भी कोनी, 850 रुपये लगाए हैं। अरे नू बता दे, मैं तेरे लाए ओड़े पहरूंगी के? मेरा खसम मर गया? हाय बेटा, वो खसम भी तो मेरे सामने होगा, हैं? वो और कड़े ते ले आई थी के तू? अब मेला में तो ले आई थी। एक तो ना फालतू ना बोले, थोड़ा हिसाब में रह के बोले, तो जो थोड़ी बहुत शर्म करूँ ना, उसने ना खुआवे तू। तो मैं तन्ने बेटी बेटी कहंदी कहंदी मुंह सूख गया मेरा। और रही बात दूसरी, मेरे पसंद का ले आई, मैं मेरी बेटी पहरेगी, सोहनी लागेगी। तो मैं तेरी पसंद का क्यों पहरूं? तू तो होरी बूढ़ी बुढ़िया बरगे सूट लाई होगी। तन्ने देखा है कोई बेटा, किसा है हो चाहे? तो क्यों देखूं तेरा सूट? मेरा कोन देखा, मैं तेरी सासू कोनी? सासू कोन तू मेरी, तू है वो जल्लाद, दिमाग खराब करन 24 घंटे। हाय, मैं डाकू में ला ली जल्लाद है। सै है तू। ओहो, बहुत अर नू बता, इतनी देर होगी तने, यो घर का काम क्यों ना करके गई? हाय, घर का काम मैं करूँ, मैं तने कहूँ कदे काम की? हाँ, ये चप्पल इन्ने उन्ने पड़ी थी, तो रैक में जचान की गई थी, ये भी ना जचाई गई तेरे पे। हाँ, तू क्या करे थी यार? मैं सोऊं थी। तू सोवै थी अर मैं चप्पल रैक राख करूं, अर मैं खेत और घेर आला भी करे और घर आला भी कर लूं। तो करना पड़ेगा। बेटा, काम तो मैं कर लूंगी सारा, मेरे काम की कोई आर कोनी। फिर ये तेरा बोल सै ना, इसकी आर सै मन्ने घणी करड़ी। क्यों? इब तेरे खातर मैं अपनी जीभ ना काट लूं के? बेटा, जीभ काटण की कोन कहूं मैं, एक तो देख सुथरी बोले, सबने सुथरी लागे, अर एक खाऊं पाणू करी जा, सारी हाण उखड़ी उखड़ी रही जाई। किसके बहकावे में चाले तू? मैं किसके बहकावे में चालूं थी? तेरी बुद्धि भ्रष्ट हो रही है के? बेटा, मेरी तो बुद्धि भ्रष्ट बता, चाहे किम्मे बता, फिर तू आपे में तो कोनी, आपे ते बाहर हो रही है। मैं तो आपे में हूँ, तेरे लिए लखण कोनी मेरे में जो जगह जगह चुगली करे जाके मेरी। बेटा, मैं किसकी चुगली करूँ? मेरे एक तो बहू सै। तो बहू तो और बेटी तो तू ही सै मेरे, और मैं चुगली करूंगी तो मेरे ते बेहूदी कुण सै मेरे? तो बेहूदी तो है तू। करण लाग, दो तीन हजार तो चुगली कर लिया, मेरे तो बता के भी जा वे। कुण बता के जा, मन्ने बता, मेरी सासू कुण सा वा? सारी हिस्ट्री तन्ने दे दी के? तो मैं बूझ तो लूंगी। घणी चातर बणन की जरूरत कोनी। अच्छा, उनकी चातर बणन डांट ले तू। अच्छा। अच्छा। तो तन्ने बाहरले बहुत जचा बेटा। तो बाहरले सही कह हैं, घर आले ठीक कोना। ठीक। मूंग दले जागी बैठी बैठी, और किमे काम कोनी। काम तो क्यों कोनी, काम तो घणा ए सै, करां तो। तो फिर करया कर ना काम, मैं तो ना कहा कर। कोनी काम बेटा, अरे मेरे मरे पाछे कौन करेगा? वा बात की, मर जाऊं। मैं तो नौकर राख लूंगी, आगे बोल। अच्छा, ठीक है। तो इसका मतलब मैं नौकर सूं फिर, हैं? तो नौकर के बढ़ के भी कोनी तू तो। अच्छा। ये है, तुझे बोलना चाहिए, हैं? बताऊं कितने? रहण दे। मैं तो हाथ ठाण के जाऊं तेरे। छोरा, छोरा। अरे रहण दे छोरा। ना, मारे नहीं करे बेटा। तेरे स्यामी बोलण लाग री माया। के बात? और तू बैठी बैठी सुणन लाग रही। तो क्या करूँ तो रे? ना सुनूं तो मैं तो थपेड़ काट दे, अपने आप समझ में आ जाए। अरे सूट ले आई थी मैं, अरे यो देख तू, फेंक के मारे है। मन्ने कोन पहना यो सूट, क्यों बगाया है? अरे आज ये तो भी मेरी लेवड़ी क्यों पहरे फिरे? आज तो ठा दिया, तो तार ना ठा दिए। आज ठाऊं कोनी, सीधी घट्टी भींचूंगा। अरे रहण दे, मरी पड़ी सै, हागण लाग जाएगी। कर ले काम जा। होगी, होगी शांति तेरे। मैं बुला के ले आई सूं के? तन्ने खुद बजवाया घर में, तो जुआ तो कर रहूं कोनी, मैं खुश रहूं जाते। तो बोले फिर समझा। आराम ते कह लाग रही हूँ। या कौन डटे बेटा? कड़ी हम तो थमने कड़न लाग रहे हो। सीधी आके घेटी भींची सै। की ठीक सै? ना मर जाएगा मेरा हाथ तो कोई तू। हाँ, मार दे, ये कसर है रे, कले भी ना पटेगा। लोगन खेल ना दिखा, भीतर चली जा। ले। देख ली। चल की मारा लोगन खेल दिखाण लाग रही सै। म्हारा घर का जमा ढेला ठा दिया। इवे नू रखा है बेटा सारी हाण। एक तो चा करके सूट ले के रखे, क्या बखान करे, मैं कितने के दाबे दाबे। तेरा गाडे क्यों ना दो चार? गाडण तो देख ले, फिर के घोड़े अरे थप्पड़ के सेती जी लिकड़ जाएगा मेरा, यो केस और जुम्मा लागेगा, मैं पाऊंगी उड़े जेल में। सारी बात सुनी मैंने। हाँ, सुनी जा बेटा, के असर है इसके। अरे तू क्यों ले आई? इतना बेरा है यार तू। अरे मेरा जी तू तो करे के राखी जा। अरे इसका मन में फिर भी ना, मेरा जी कोन करे के, मेरा भी तो बहू एक सै, छोरी मेरे ने। मेरा जी कोन करे भाई सुते डाल के लिए, नू कहे तेरे वर्गा पैरू के मैं। मेरा खसम रहा, मैं खसम मेरे जम्या हुआ। ये भी खसम। ठीक सा, मेरा तो दिमाग खराब हो गया, घर ना पड़ती, मेरा तो दिमाग खराब हो जाए। मेरा तो बहुत ठीक रहा बेटा। खुशी, किन्ने गई छोरी? कोई ना दिखता। माँ। ए। राम राम। ठीक सूं मैं तो। क्या हो गया? नू के देखा है? देखूं सूं कि मैं माड़ी माड़ी लागा बेटी। ना माँ, कित माड़ी हो रही हूँ। बैठ जा थम। आ, तुमने तो फोन भी करके ना बताई कि माँ हूँ। मैं तो तेरे ते मिलण ना आई थी स्पेशल, दवाई लेण आई थी। फिर मैंने सोची उरा ना रही सूं, वार होगी थी, तो खुशी कने चालूं। हाँ, चलो बढ़िया करे, फोन करके बता देते, मैं उन्हें भेज देती। कोई बात कोनी बेटी, मैं आ गई, फिर के बात होगी। और तेरे सासू ससुरे सारे ठीक सै के? हाँ माँ, ठीक के हैं। ठीक के सै? और दिखती भी कोनी चौधरण, कित जा रही है? घेर कानी जा रही है वा तो। घेर कानी इबे गई है? लड़ाई करवा के मन में शांति पड़ गई ना उसका। लड़ाई करवा के? के बात होगी सी? किम्मे ना माँ, मेरी सासू अपने बेटा ने सिखा दे, और फिर अब माँ के सिखाया, माँ पाछे वो फिर मेरे ऊपर हाथ ठाण लाग जाए। आज तो उसने घेटी भींच दी मेरी। अच्छा ही, इतनी बड़ी बात होगी और तन्ने बताई भी कोनी। अरे या तो बेटी कुदरती में आए गई, और ना उड़ तो तू क्या हमने बतावा रे? मैं के बताऊं थमने, थम खुद बीमार रहो हो। मैं कहा कदे खामखा टेंशन करे, दूने बीमार ना हो जाए, इस मारी ना बताई मन तो था ते। के बात, बीमार रहूं तो बेटा बेटी का दुख सुख जानना माँ बाप का हक हो सै। माँ, हक तो होवे, इब नू थोड़ी ना कि मेरी खुशी का तो थमने टेंशन दे दूं मैं। हाँ ए, मैं तन्ने दुखी देख के खुश हूँ के? इब बेरा पाट गया, जब पाछे बेरा पाटा तो कितना दुख होगा मेरे। माँ, बन बेरा, आज ना वो सूट लाई थी, सूट ऊपर लड़ाई कर दी उस बुड्ढी ने। क्यों? नू बोली, "यो सूट तन्ने ही पहनना है, 200 रुपया वाला सूट मैं थोड़ी न पहरूंगी।" फिर 200 रुपया का सूट क्यों ल्याई? घणा ए कमाओ बेटे, वो के बात होगी? नू बोली, "मैं मेरी पसंद का ल्याऊं, तन्ने पहनना है तो ये पहनना है।" सारी चीजां की नू जिद्दी बांध ले, तन्ने यो काम करना है तो करना है, मैं क्यों करूँ माँ? हाँ, इतनी नौबत आ गई, तू तो कद्दे भी जिक्रा ना करे, बेरा नी क्या की बन रही सै इसी। मैं के जिक्रा करूँ, मैं तो बस बाबू की इज्जत का देख के डट जाऊँ। कै एक दिन देखेगी इज्जत कानी, घुट घुट के जी जा रही, इज्जत कानी देखी जा तू। घुट घुट के जीना लिखे रहे हम। लिख रख्या, धक्का तो लिख रख्या तने, जिक्रा करया कर तेरा बाप आगे। वाह, पंचायत होती हांडेगी, उसमें फायदा के? पंचायत क्या तो होगी पंचायत, और चिंता ना करे। पंचायत भी ना बोले, इसे घाट कोनी है। कोई बात कोनी, तू क्यों चिंता करे है? मैं इब आई तो थी मिलने, फिर एक दो दिन इबे रुकूंगी मैं, देखूंगी इनके रंग ढंग, और तू ना बोली बीच में नहीं। माँ, मैं क्यों बोलूं थी? इब तो ये ना जवाब ना दिया था ना, पड़ोस क्यों ना, के नाम है, लुगाइयां? हाँ, हाँ। लुगाइयां में जाके चुगली करती हांडै मेरी। मेरी बहू तो किमे काम को करे ना, मैं आगे तै आगे लागी रहूं हूँ। उसने तो बोलण का ढंग ना, मैं तो स्यामी हो जा, सिर के ऊपर ते जा है। आहे, दिखै तो जमा सुधी सै, सुथरी बतलावैगी फोन पर भी, चौधरण न्यू सै, न्यू सै। माँ, सुधी छिपकली माच्छर घणे खाया करे, मैं भी के करूं? मैं तो न्यू सोच्या करदी, ठीक सै, चौधरण भली सै मेरी छोरी, सुथरी ढाल रह सै, राजी खुशी जी दे, तो मन्नै तो कदे बेरा ए ना पाड़्या। हाँ, जब भी मन्नै थारे तै कोनी बताई माँ, खामखा ये भड़क लेंगे और भड़क होते माँ हॉस्पिटल में पहुंच जाए, के फायदा? बता बेटी। मैं सच में जीना हराम कर दिया माँ। कोई बात ना, तू क्यों चिंता कर रही, मैं आगी ना, मैं रहूंगी 5-4 दिन, डटूं तो कोनी, फिर मैं तेरे बाबू ने कह दूंगी, मैं रहूंगी छोरी धोरै। और बाबू तै ना बताइए, बाबू कदे तेरे बाबू ने कोनी कहूँ, मैं न्यू कह दूंगी, न्यू बस छोरी कने 1-2 दिन रह जाएंगे, आयोड़ी तो पाछा तो ना आया जा फेर। और अरे बीबी, न्यू लुगाइयां धोरै भी थोड़ा बैठ के धोरै चुगली मारती पावैगी, और किमे काम कोनी। वो तो कितनी देर तो मन्नै हो गया आई नै। 2 घंटे पहले जा रही है वा। बता, और तू आड़ै काम में पीली रही इकली। तो करूँ के नहीं? इब ना बाहर की लुगाई आके देखै, न्यू कहैं तमने तो किमे काम भी कोनी करा। हैं। के बात, जी में कोनी आती के काम करके घर तो सुथरा ही ना राखते थम। इब सारा काम आगे तै आगे करना पड़े माँ। कोई बात ना बेटी, तू क्यों चिंता कर रही? दूसरी बात, घर ने तो हमने कदे भी तेरे पे पानी का गिलास भी ना लिया, अर आड़ै कितना धंधा फूकना पड़ा मेरी बेटी ने। सारा। अरे, इब वो किमे बात हुई ना, तो न्यू कहैं ना, थम प्यार तै बैठ के बात करा करो ना। मैं क्यों बात करूं? तू मेरी माँ तै आडी बोले, मैं तो, मैं कद आडी बोल दी मैं? तो न्यू कह तेरे ब्याही आ रही सूं मैं, हैं? प्यार तै बात और के बाहर तो जाके करां। बेरा ना, खुद की माँ। कोई बात नहीं बेटी, क्यों चिंता कर रही है तू? मैं रुक माँ, चाय बना दे। तन्ने मेरा भी दिमाग खराब हो गया, आते ते तो बता दी सारी बात। कोई बात कोनी बेटी, माँ तो बेटी ने बताया करे, अर बेटी माँ ने। या तो चाय बना ले। बता, छोरी जमा सूख गी, इसी तकड़ी थी। ए, ताई ठीक सै के? ठीक सै बेटी। और बता। हाँ, तू ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। के बात, कित जाओ थी? अरे, मैं तो घेर में जाऊंगी, सानी सुनी गेर के आऊंगी डांगरां। हाँ ताई, तू एक बात बता मन्ने, तू सारी उम्र करदी रहोगी ये काम? हाँ बेटी, काम सै उड़ै, कर्म सै, काम बिना के मेरी लाडो। अच्छा, तो फिर उसका क्या करोगे तम लाके, हैं? किसका? थारी बहू का। हाय, गाम सै बेटा, उरै ना जा थोड़ी सी। बहू का? और नहीं। बहू आपकी जगह सै बेटी, घर आला वा ए करे सै रोटी टुक्का का। मैं घेर का कर ल्यूं, एकली नै घणा हो जा, और बालक उम्र हूँ सै उसकी। ए ताई, न्यू कहा करे, हाँ। शुरू शुरू में खेंच के ले ले ना, तो सारी उम्र खेंच सीधी चालेगी। अर इब्बे तू न्यू करण लाग रही सै ना, आगे जाके तू पछतावेगी, या बात याद राखिए। हाय बेटी, क्यांतर पछताऊंगी, मेरे बहू तो और बेटी तो एक सै, बता। ताई, अच्छी बात करे तू भी। देख ताई, मैं तेरे भले की कहूँ, मैं थारे घर ने गई थी कोई काम, तो जद कहण लाग रही थी मन्ने तो। न्यू बोली, म्हारा तो कोई काम नहीं करदी ना किमे करदी, मैं सारी हाण मैं ही लागी रहूं। मेरे खातर? तेरे खातर कहवै थी और पड़ोसियां खातर कहवेगी के? भाई लोड हो जा, टाबर कह दी होगी, आन बेगड़ी सो। बस ताई। किसा का तो कह दे भाई। तू तो ना शुरू की भोली की भोली ही रहगी। बेटा, भोलापन के होता, न्यू कहा करे हैं, बहू तो बहू है, घर की लक्ष्मी न हो सही। हाँ, लक्ष्मी। हैं? और के? इसी लक्ष्मी तो किसे के ना देवे भगवान, जिसे तेरे पे सारी हाणा करवाई जा। सुबह मैं तड़के तड़के उठी ना, जद मैं देखूं तने, तू पानी भरने जा रही थी बाहर ने, के बात, वा भी कोनी लांदी पानी? हाँ बेटा, पहली भी तो करया करती, इब के मेरे हाथ घसे सैं, पां टूटे हैं, न्यू बता तू। तो ताई, न्यू ए कहूँ मैं, सारी उम्र तू ए करी, कोई करे जावे। ना बेटा, मैं तो है ना काम करके राजी हूँ सूं। मन्ने तो प्यार तै दो बोल बोल जा ना बहू, उड़े राजी हो जाऊँ। माँ कह दे ने, दसवां तो जमा राजी। तो बोल ले के दो बोल प्यार के वा। बेटा, उसका काम सै बोलना, तेरे बोल रहे सै कोई भाई, वो कड़वी भी बोलना जे टाबर सै, बोछरला दिमाग सै, समझ जाएगी आगे, आगे न्यू बता। देख ताई, मैं तो तने तेरे भले की बताऊं थी। हाँ। इब तने माननी या ना माननी, मेरे बस की बात कोनी। ठीक सै ना? वो तो ले ठीक सै, तेरा काम तने पूरा कर दिया बेटा। हाँ, मैं तो बताऊं थी तने। शर्म था तेरी बात। रही बात दूसरी, मेरी बहू और मैं उसकी सासू, मैं उस पर काम करवाऊं चाहे ना करवाऊं, वो तो म्हारे घर का काम सै बेटा। ठीक सै ताई, मैं तो न्यू कहूँ थी, हाँ। सारे लोग हांसी उड़ावे या सारी हाणा काम करे जावे सै। वो लोग तो हमने भी बेरा है लोगां का, तो इब तू भी लोगां में आ ली। इब तन्ने क्यों दर्द है, मन्ने बता तू। बहू मेरी, खाट पे मेरी बहू बैठी रहे, काम मैं करूं, बता तेरे क्यां तै चिरडे बळे? ए ताई, मेरे तो किमे नी चिरडी बळी। और? ठीक सै नी, तेरे तो भले की बताऊं थी, मेरे पे आगी चढ़ के। घणी भली बता दी तै तो, और ना बता दी किसे ने। हक पास बनवावां तेरा। भाई भला ही गया बात है बहू। ए, लाल होगी। खुशी बेटा, खुशी बेटा, पानी गिलास लेइए। गर्मी बहुत पड़न लगी हो, पाँव भी बळन लगे जूतियां में। ले चौधरी साहब। हाँ, चौधराण। हाँ जी, राम राम। राम राम। तम कद आए? बस जी, थोड़ी सी देर होई सै, आई ए सूं। अच्छा, कोई बात नहीं, बैठ जाओ। ना जी, न्यू क्यूकर मैं के बैठी अच्छी लागूंगी थारे धोरै? के आंट लागे, बैठ जाओ। ना जी। अपना घर ए सै, दूसरा घर थोड़ी है। कोई बात ना, फिर मैं खड़ी सूं, किमे बात कोनी। और ठीक ठाक सो ने? हाँ, ठीक सै, थारी सुनाओ, तम ठीक सो ने? हाँ, ठीक सूं जी मैं भी। चौधरी ठीक सै? हाँ, सारे ठीक। हाँ। राम राम। राम राम जी। बहुत दर्शन दिए। हाँ, थम तो संभालो कोनी, मन्ने तो आणा ही पड़या। अच्छा, ठीक करया तो। बैठ जा। आए सो के भाई? बस आई हूँ, थोड़ी सी देर होई सै। बैठ तो जाएंगी, चौधरण खातर जाएंगी, जुआन की बेटा। कोई नहीं, बैठ जा, चौधरण भी खाट पे बैठ जाए, बता के यार। और बैठ जा भाई, बैठ। हैं? ना जी के। फिर के बात होगी, अपनी तो रली मिली सरकार सै। और बैठ के बोलना बतलावांगे अपने तो। हाँ, ठीक बात है। देख, चौधरण तो बताई भी कोनी। हैं, चाणचक मैं तो देखी। हाँ। के बताऊं थी जी, मैं तो दवाई लेण आई थी, फिर सोची आई हुई खुशी तै और मिल चालूंगी। ना चौधरण, ये तो बहुत बढ़िया काम करया तमने। हूँ तो क्यों टाइम कोन लागे, अरे दवाई आला में फेट भी जाओगी। न्यू करी जी, हूँ तो लिकड़या ना जा घर तै, के करूँ, एकली हो जाऊँ, घणा ए काम हो जा सै। सही बात है, काम ठीक हो गया, मिल भी जाओगे, म्हारे तै मिल जाओगे, बेटी तै मिल जाओगे, राजी खुशी का बेरा पाट जाएगा। पाट गया, ध्यान रखो उसके। ना जी, इब तो कोन देंदी मैं, सै तो सरी, फिर नाट री सै। थम ही सुनाओ, थारली। जम्मा ठीक सा, मौज हो री सै। अच्छा। और काम करण का खुसड़ा री सै बारे। हाँ। और मैं घेर आला कर आऊं, घर आला या कर ले। चलो ठीक सै जी, या बात तो। और तमने देख के तो और राजी हो गया अभी। हैं, चौधरण कद कद आओ बता। हैं? अच्छा। ना, दाऊ बालक रे सै। अच्छा। दाऊ धीरां सै, एक गा का, एक भैंस का है। हाँ, काम सारा ठीक सा। जिदे तो मैं आंदी पूछी थी, माँ चौधरण कड़ै गई, बोली माँ घेर कानी जा रही है। हाँ, घेर में न्यू टापर सै, सारा काम के लिए बना ही था इतना। और के दोनों सासू बहू मिलके न कर ले हैं अपना, बढ़िया सै। ठीक सै जी, काम तो रल मिल के होया करे है, और तो के। और फिर लोड पड़ जाए बालक पर, एकली पर है, यो भी तो सै ने। काम करेड़ा कोनी जी इसका इतना, घरां तो हमने कदे पानी का गिलास भी ना लिया इस पे, आड़ै आके करे है या। करना पड़े सै, वह बस है, सासरे की बहू कुहाई। उड़े न्यू थोड़े छोटी सै या बालक सै या थोड़ी सोचे। ठीक हो। कोई अपने वर्गी न्यू सोच रहे बालक सै ना, तो आजकल सासू अड़िए लाण लाग जा। हाँ। यो कोन करे, न्यू कोन करे, अपने तो ये भी कहते हैं, उनको सेती लाग के करवाया करो, और लोड लागे भी है। कोई बालक सै, ठीक सै ले जी, अच्छी बात। बालक काम कर ले ना तो बढ़िया है सै। हाँ। काम सीख लेगी, आदा सुथरी ढाल करी जाएगी, हम के सारी उम्र बैठे रहेंगे। सही बात है। उसे ने करना है। सारी उम्र तो जी कोई कोनी बैठा रहे, कोई कोनी अमर पट्टा ले रहा ले। हाँ, सही बात है। भाई, हम दोनों सोचा बालक सुखी रहे, आराम ते रहे, कोई तकलीफ नहीं होनी चाहिए। छेड़ी बाल आई जा, आटा कोनी रिश्तेदारी कानी ते। हाँ। घर कन बालकां कानी ते। ठीक हो जी, या बात तो। और बताओ, नाज दाना काट लिया के? लाग रहे हैं जी, मैं तो कहूँ दवाई लेण आई थी बीच में। हाँ, हाँ। फिर सोचूं तो न्यू थी, पहले यो काम बन जा थारे चौधरी, तो काम बन जा ना, जिद जाइए। माँ फेर तो कोनी लिकड़या जा, मन्ने बेरा ना जाण दे। चाय पानी पी लिया कोनी? ना जी, चा चू तो पी ली मन्ने। पी ली है, फिर ठीक सै। हाँ, माँ कदे और बत्ते ला ली हो। ना, ना। चाय पानी बूझी कोनी। हाँ, सुन, चौधरण आई सै, हाँ। एक दो दिन रोक, सेवा पानी कर चौधरण की, या के रोज रोज आओ सै। ना डटांगे। हाँ। दो चार दिन डट जाइए। और के? अच्छा जी, टाइम तो कोनी था। ना डट जाइए तो। फिर के हो गया, एक बार चेक और करवा दे फिर। हाँ, यार ले। ठीक सै ले, चौधरी कहो है तो देखांगे ले। हाँ, क्यों फिर न्यू है, फिर टेम कोन लागेगा, बार बार आया कोन जा। ना, सही है। ठीक सै ले, थारे चौधरी तै कर लियो बात फिर। फोन करके। हाँ, हाँ, मैं कह दूंगा चौधरी ने तो, चौधरी वाली चिंता ना करे, वो किम्मी कोनी दे। ठीक, चलो जी। बड़ा बढ़िया। ठीक सै, चौधरी भी आ गई। देखा, आपकी बेटी ने समझाए देगी तो ठीक सै, माँ समझा। खुशी। हाँ माँ। के करण लाग रही सै? किमे ना माँ, तेरे खातर मैं खिचड़ी बनाऊंगी, तो इन्हें चावल साफ करूँ। अच्छा। अच्छा, तेरी माँ खातर रोज रोज नए नए पकवान। के बोलण लाग रहा था मैं? और के? और के के? तने मेरी माँ खातर तो कदे किमे बनाया ना, टाइम पे कदे रोटी पोकी दी ने। रोटी तो दी है ना। हाँ, दी है तने रोटी। थोड़ा हिसाब में बोला करो। नाड़क दो दिन हो गए पड़ी ने, गई क्यों ने? बेटा, क्यूकर के बोलण लाग रहे हो तुम तो? थोड़ी बहुत शर्म ना आती के? के बोलण लाग रहा हूँ? मनदीप बेटा, के बात करते, सासू है माँ के समान। फिर सासू है, तू भी तो इसकी सासू ही थी। कोई बात कोनी बेटा, तन्ने ये संस्कार कोनी दिए मैं, न्यू ना बोले। ठीक बोलण लाग रहा हूँ माँ, इसमें मैंने के गलत कह दिया? बेटा, के बोलण लाग रही हो? जब मेरा आई का इतना दुख सै, मैं तो चली जाऊंगी। तू क्यूकर चली जाएगी माँ? ना, आड़े रख, गूंद घलवा दे। वो मेरी मर्जी है, घणा सर पर जान की जरूरत कोनी। आई बात समझ में? जरूरत कोनी। चुप हो जा। के बात होगी बेटा इसी? देख, इतने तो क्यूकर बात करण लाग रही है, मैं सुने जाऊंगी इनकी। डट जा तू। रखा सै? हाँ? किमे रोला कोनी बाबू, तू भी सारी सुनूं मैं, तेरा बैत मारूंगा। के बोलण लाग रहा चौधरण ने? के गलत कह दी बाबू मन्ने? के गलत? या थारा स्यामी बोली जाण लाग री, थारी कदे इज्जत कोन करदी, तू तड़ै कद बात करे। आज मन्ने इसकी माँ तै तू तड़ै कद बात कर ली, तो के गलत कर दिया? अरे या तो बाळक सै, तेरे तै या शिक्षा दी थी के मैं, अक तू भी इस तरह बात करिए। अच्छा, या थारी इज्जत नहीं करी तो मैं भी इसकी माँ की क्यों इज्जत करूं? चौधरण न्यू कह सके, तू न्यू करिए, तेरे सासू ससुरा ने दुख दिया है, क्यों कहे? क्यों, ये समझा कोन आपकी बेटी ने? रुक जाओ, सही कहो मनदीप। खुशी, के सुणन लाग रही हूँ मैं? ये संस्कार दिए थे के मन्ने, अक तेरे सासू ससुरे के स्यामी बोलिए, बटेऊ की इज्जत ना करिए, यो ही सिखाया हमने तेरे ताई? अरे मेरी इज्जत करो चाहे ना करो, कम से कम मेरे माँ बाप सैं, मेरे खातर तो सब किमे ये सैं। अणे की इज्जत नहीं करी तो मैं इसने धोकूंगा के? Our new करूँ, इसने गेल ले जियो, मन्ने कोन राखणी। ओए छोरा, के कहण लग रहा सै? और क्या करूं बापू इसका? ये ले जाइए, ब्याह के ल्याए थे, न्यू किस तरह ले जाइए? बेटा, जै थारी इज्जत ना करे ना, म्हारी इज्जत ना रखे, तो मैं क्या करूंगी इसी बेटी का फिर? तम हाथ क्यों जोड़न लाग रहे हो? तेरी कमी में। हाथ जोड़ के मैं माफी मांगू थारते, आगे कोई शिकायत का मौका ना दूंगी। हाँ, आज हाथ जोड़ के माफी मांग ले सारा बीच में, तड़के फिर वो काम कर दिए। मैं कुछ भी ना कहूँ। ना, एक बात बता, जब तू मेरा माँ बाप से तू तड़ै कद बात करया करदी, आज मन्ने कर दी तो के गलत कर दिया, न्यू बता। हाँ खुशी, दो आया ना जोर। तेरे में दो बातें सहन कोनी हुई है। और तू मन्ने रोज के के कहे ना, के के कहे, तू ही बता। माँ मेरी। हमेशा बेटी बेटी, कदी तेरे बेटी का की बोली हमेशा तने। चौधरण, मैं सूट ल्या के दिया, our new मारया बगा के, न्यू बोला, तेरे वर्गी कुत्ती रांड का हाथ का पैर हुई के मैं। हाय। हाँ, इसे मैं कोनी तेरी माँ, ये है माँ बाप धर्म के तेरे ही। और तू इन्हें न्यू बोले, या उम्मीद तो कोनी मन्ने तेरे ते। माँ, गलती होगी, मन्ने माफ कर दे, तू रो ना। माफी मेरे ते नहीं, इन ते मांग, ये है तेरे माँ बाप, मैं कोनी। माँ तो बेटी तन्ने न्यू ही कह सै, हाथ तो जोड़न की जरूरत कोनी बेटा, मैं तन्ने कुछ नहीं, काम ना करे तू, माड़ी प्यार ते बोली जा कर। ना मम्मी। मैं तन्ने यही बात कहन दी आई सूं, ताई देख ले। चौधरण। काम कर लूंगी। काम क्यों कोन करेगी? ब्याह के क्या खातर ल्याए थे? काम करया करे बहू बेटी घर में। करया करे चौधरण, मैं इसका जाथर देख के मैंने कहा, बेटी तू घर का कर ले, न्यू बोली मैं तो सोऊंगी। इसी इसी बात का मैंने बोली, चप्पल तू लगाओ, रैंक रैंक हो जोड़े। अच्छा। मैं क्यों उठाऊं चप्पल है? क्यों? इसी इसी बोल रहा है। ठीक। बड़ा घर की बेटी है, कुछ भी कह सके है। ना बेटा, इतने बड़े कोनी हम। कोई बात कोनी चौधरण, हम तो न्यू सोची थी, मैं सासू बहू थोड़ी बहुत हो जा है, पण भाई बेटा तू भी समझ, है, ये तेरी माँ सै, सासू कोनी। बाबू, मेरे ते गलती होगी, ये भी माफ कर दो, आगे कोई भी शिकायत का मौका ना देता मैंने। बेटा, ऐसा काम में ना करो, शिकायत का मौका देना पड़े। दाऊं तो सेवा पाणी कर, दाऊं काम कर, सब ने अच्छी लागे, हमने भी अच्छी लागे, तेरी सासू ने भी अच्छी लागे। तेरे कारण तेरी माँ ने नीचा देखना पड़या ने। फिर? मेरा के है, पाड़ बळदी दिख जा, पाँव बळदी कोन दिखे। ठीक है बटेऊ, और मेरी बात सुन ले, जब मन्ने आगे शिकायत आगी ना, तो नू सोच लिए, तेरी माँ कोनी सै। अरे मैं भी जी गलती मानू हूँ, मैं तो थारे स्यामी बोल लिया। कोई बात नहीं बेटा, ये तो तन्ने आँख खोलण खातर करी है। चौधरी ने गलती, छोरा है ना, या कही है ना, तो कोई बात पे कही सै, इसका अक्कल लाण खातर है ना, इसका मन में है ना, कोई द्वेष कोन था भी थारे ते कह दूं। मैं समझ, इसकी माँ इसो। मैं समझ गई जी बात ने। हाँ। अर सही करया इन्ने यो काम करके ने। मन्ने भी तो बेरा पाट्या मेरी बेटी की कमी के थी। ठीक बात सै जी। अर इब राजी राजी रहिए, ठीक सै। जब मैं तेरे माँ बाप ने माँ बाप समझू तो तू मेरा माँ बाप ने माँ बाप क्यों नहीं समझती, नू बता मन्ने। सही बात है। कोई बात नहीं बेटा, इसका समझ में आ गई। बालक बुद्धि थी, बोल दिया। हाँ, बालक बुद्धि थी, इतना बालक बुद्धि में और क्यों काम को करे, तू कुएं को पड़ी ने। नहीं, कोई बात नहीं बेटा, घणी कह ली। और के, जा। कर ले काम, चाय बना दे तेरे माँ खातर, जा। हाँ। ले, मैं करूंगी तो। छोड़ दे तू। मैं कर लूंगी। ना चौधरण, करण दो काम। बैठ जाओ। बैठ जा चौधरी, कोई बात कोनी। आ जा बेटा। चल बाबू। गिला ना मानियो। ना, ना, गिला के होता, बेटा सै मेरा। ठीक है। हूँ तो करो सो तम तावळे मनदीप छोड़ आवां मोटरसाइकिल पे। ना जी, नुहा चली जाऊंगी, किमे बात कोनी, बस घणी ए चालना सै। खुशी है? ए उरा, के करण लगी? जा सूं मैं, फेर वार हो सै। माँ, थोड़ी देर रुक जाते और। क्यों, थोड़ी देर में क्या हो जाएगा? अरे, कहूँ तो मैं भी सो रुक जा रे, फिर तो थमने बेरा सै, गृहस्थी इसी सै, अर उड़े के कोई कर नहीं आ सकता। ना, ठीक कहो सो। फिर? मैं छोड़ आऊँ बेटा। अर मेरी बात सुन, काम खातर किमे नहीं कहोगी, नहीं स्यामी बोलेगी। ना माँ, कोनी स्यामी बोलूं मैं भी। चौधरण, हाँ। काम लियो खींच के कती। मत मेरी ने खाट में बिठा के रोटी दूंगी, के बात है? मेरी बहू, मेरी बेटी, बता। अच्छा। थारे क्या आटे? क्या की बहू दूं, हाँ? और के तो। चलो, आ तो थारे तो घणी अच्छी लागे है ना। इब शिकायत का मौका दे कोनी। और जद दे, तो एक बार फोन कर दियो थामी, नू ना सोचियो। ना, ना, ना चौधरण है, बालक सही तरह समझ गई बस। ना चौधरण, किमी बात हो, बिजार नहीं माने, तो एक बार फोन कर दियो। के तो थारा चौधरी आ लेगा, ना मैं आ जाऊंगी। ना चौधरण, इसी शिकायत का मौका दे कोनी मेरी बेटी। कोन देन खुशी? ना माँ, इब ना दे शिकायत का मौका। या ले। ठीक सै चौधरण, मैं भी न्यू चाहूँ, थम भी जिस तरह राजी राजी सो ने, न्यूए रहो। म्हारी भी आत्मा खुश हो जा जब कदे आवां तो। सही बात सै ना, तम ना चिंता करियो, दाऊ राजा, और कोई दुख कोनी थारी बेटी ने, ठीक सै ने? ठीक सै जी। भैया, ये बेशक मन्ने कह दे दो कि मैं तो कोन कोई जन कहते भी। माँ, इब ना कहूँ। हाँ, कोई बात नहीं। वे कित जा रहे, वे छोड़ आऊंगी। मत ये क्यों बटेऊ ने दुखी करे, मैं चली जांगी। आई भी तो थी। ना माँ, न्यू अच्छा सा ना लागे। चल, मैं बिठा आऊं। चल। चौधरण रही, हम दोनों बतलांदी चली जाऊंगी, आड़े लग बिठा आओगी मन्ने। ठीक सै ना? ठीक है माँ। फोन फान कर लिया करे, तेरा जी लाग जा और के। ठीक सै। फोन करती हूँ। कर दूंगी, क्यों चिंता करे है तू? ठीक सै, चली जांगी मैं। ठीक है। चल। हरदम रहिए। अच्छा। चलो जी। माँ। हाँ बेटी। झाड़ू तो मन्ने, तुम क्यों लाग रहे झाड़ू का? मन्ने बोल देते, मैं निकाल देती झाड़ू तो। ए बेटी, तू न्यू बोली जा कर, काम मेरे पर तू सारा करवा लिया करता है, कोई दिक्कत ना कोनी। माँ, इब ना करवाऊँ मैं थारे पर काम। ये देख कितनी सोहनी लगी है। अर औरां भी सुथरी लागेंगी, सासू बहू दे दे, कितनी प्यार तै सै। माँ, वो तो थोड़ा दिमाग भटक गया था, शुरू का ना बेरा था। अर बेटा, बाहर के तो न्यू करण के आ करे, न्यू सोचा करे, ये सासू बहू मिल के क्यों रहे हैं, क्यों उनका बढ़िया काम चल रहा है। और मैं तन्ने ये बात बताऊं, और तो मेरी तो तेरे से आया कोन करदी बेटा। ना, वा बात इतना खुद पे बात ना पड़े, इतना के बेरा लागे। या बात भी स्याणी है बेटा। बाहर आले तो बोल नहीं सके हैं। हाँ बेटी, मन्ने की बाहर लिखाया कोन करदी तेरे खातर। तू बिठाई रखे, उसने काम कर लगा, उसका के बना क्या है, तन्ने दुख पाओगी तू, तड़के सर पर चढ़ जाएगी। फिर मैं के माननी बेटा किसे की? माँ, थमने ना माननी अर मन्ने माननी, जब भी तो घर में लड़ाई होगी अर मैं थारे स्यामी होगी। कोई बात कोनी बेटी, ये लड़ी बात जान दे। अर आगे में तो सोच समझ के रहिए, किसे के काना ना लागिए, ना किसे की मानिए। ना माँ, मैं किसे के काना ना लागू, वो भी मुस्कान ने मैं तो थोड़ी बहुत कह दी थी। अच्छा। किते सासू उठे जाकर ना चुगली करे तेरी। तो बता, मैं चुगली करूं और अपने घर की? माँ, इब तो यकीन है मन्ने कि अपने घर की कोई ना बतावे। हाँ, बावली बात थी नहीं है, और तू मान गई। बालक कै तरह पटाखे बजाने लग। बालक तो बजाया करे पटाखे। हाँ। न्यू बताओ, के खाओगे आज? के खाऊंगी? हाँ। तो किम्मे बना ले, वही खा लूंगी। ना माँ, मैं कंफ्यूज हो जाऊँ, थम बता दो के बनाना है। के बनाना सै तो न्यू करे, चने की दाल बना ले। चना क्या? ठीक है, मैं बना लूंगी। ठीक सै ना? पर खत्म हो रहे हो तो फोन करके कह दियो कि भाई, म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सभी ने प्यार भरी मीठी मीठी राम राम। वीडियो थमने देखी होगी, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई, एक एक चीज समझाना चाहूँ हाँ इस वीडियो में कि भाई, जो बहू अपना सासू ससुरा की इज्जत नहीं करती, वो अपना न्यू देख्या करो, जब थारा माँ बाप पे बीतता है तो के बीतता है? हाँ, फिर खत्म। चलो, एक्शन बोल यार, जो बात बोलनी है तो एक्शन। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। वीडियो थमने देखी कि एक बहू सासू ससुरा की इज्जत कोन करती, तू तड़ाक तै बात करा है। और जब उसने सबक सिखाण खातर एक छोटा प्रयास करया था कि उसकी माँ का स्यामी मैं बोल्या, भाई, पाड़ बळदी दिखा, पाँव बळदी कोन दिखी थी। मतलब, खुद का माँ बाप बीतता जब बेरा पाटा है कि भैया भी गलत कर रहे हैं। तो बस यह समझाने की कोशिश करी थी भाई, सब अपना माँ बाप की, सासू ससुरा की इज्जत करया करो। हाँ, सेवा करया करो भाई। तो इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।